माँ का दिल, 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 माँ का दिल। के बात है? तड़कै पहले तन्नै यो ए काम है के? लेकै इस फोटो नै बैठ जा रोण नै। या जिंदी कोनी होवै इबे। जा ली या तो, खा ली या तो तन्नै। इब उल्टी कोनी आवै। के करके छोड़ेगी तू? मामी, किसी बात करो हो? मैं अर अपणी माँ नै खाऊंगी। इब तड़कै सांझ रो रो कै मामी का नंबर लावैगी के? मन्नै खागी। वा सब्जी बणा कै धर दी, रोटी क्यां तै कोन्या पोई? हैं? बस इब बणाऊं हूँ। कद बणाओगी? आज माँ का श्राद्ध था ना, तो इसलिए मन उदास हो गया। मन्नै इसा ढंग लागै, या तेरी माँ ए बगाणी पड़ेगी मन्नै खोज कै। मेरी माँ। छोड़ै सै के? ना मम्मी। छोड़ इसनै। खड़ी हो, चल। इसनै फूक कै आऊंगी आज। कै नहर में बुहा कै आऊंगी। हाथ जोड़ूं हूँ तेरे सामने, मेरी माँ की फोटो दे दे, मेरे पे एक यही निशानी है बस। काढ लिया होगा श्राद्ध इसका आखिरी। ये भीतर नै हो ले, ना तेरा श्राद्ध काढ दूंगी मैं। चल, आज पाछै या फोटो नहीं पावैगी तन्नै, हो ले भीतर नै, चल। मरी मरी भी क्यूँ सेधै सै? चाल जा आड़ै तै। के बात महारानी, आज की तारीख में पकौड़े बण जाएंगे अक ना बणैं? बस बनाण लाग रही हूँ। इब मैं तेरे कमरे में ही लेके आऊँ थी, मन्नै कहा थोड़े से रह गए। इब लग तो बणे कोनी, 2 घंटे बाट देख के मैं खुद आ ली रसोई में। सविता, तेल गरम होणे में थोड़ा टाइम लागै है। अर कोई बात नहीं, मैं इब ले आऊंगी। तन्नै बेरा है, कुछ तो या कढ़ाई भी भारी है। तेरी किमे घणी जुबान नी चालै है, हैं? इतने इस मुंह नै तोड़ दूंगी, या जुबान चालै तो ना गी तेरी। तो मन्नै क्या कह दिया तेरे ती? तू बिना बात के सविता इस तरह का बर्ताव करे है मेरी गेल्यां। फेर तेरे किसे काम में है सूर? करे कोई लखण का काम तू? सारा काम तो आगा आगा करके देण लाग रही हूँ। वो तो दिखण लाग रहा तू जिसा काम करण रही है। असल में तू नू ना मानै। ईब चालेंगे यार तेरे जल्दी जल्दी। नू तेरे ना समझ में ना आती। वो एक काम हो रहा, लातां के भूत बातां तै ना मानै। ईब बण जाएंगे ये? ईब चाल जाएंगे तेरे हाथ? लाऊं, बस 10 मिनट में लेके आऊं। 10 मिनट नहीं, 2 मिनट में मन्नै कमरे में चाहिए ये, समझ गई? ना तो यो दूसरा हाथ भी नुए जला दूंगी, फिर काम करण जोगी भी ना रहेगी। चला ले भी साथ नै। दुख जाएगा, सुख आएगा, करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। छूट गई के या? छूट गई हाथ में तै। ठीक सै भाई, काम चला लेंगे वे तो। चल जाएगा नीचे तो ठीक सै, तमाकू तो रह जाएगा। हाँ। नू कह, धानां की बाल सफेद होगी। तो बाबू, थमनै बेरा, सफेद तो होणी ही थी, पाणी कितना भरया है। ओ खसम, तन्नै इतने दिन हो गए खेती करदे नै, नू नी बेरा, बाल सफेद क्यां तै होया करैं? पाणी तै कोनी होया करैं, बीमारी आया करैं इनमें। मन्नै बेरा है बाबू, बीमारी तै होया करैं। थमनै नू बेरा होगा, पाणी कितना है, नीचे तै खराब होगी सारी पौध। किमे रपिये दे दो मन्नै, दवाई ल्याणी है। कै रुपये चाहिए हैं? थमनै ज्ञान कोनी बाबू, कितने क रुपये लागेंगे? मेरे तै पहले खेती थमे करया करदे। मेरे तै तुलना करणा रहण दे, म्हारा टेम और था, तेरा और सै। हम तो कपास, ईख ये बोया करदे, ये धान तो इब होण लाग गए आड़ै। ठीक सै बाबू, 5000 रुपये दे दो, जितने लागेंगे वे लाग जाएंगे, नहीं उल्टे लेके दे दूंगा थमनै। तेरी माँ पै ले लिए, काल ए दिए थे मन्नै। ठीक सै। और उस ट्रैक्टर वाले के दे दिए कि नहीं? दे दिए सबके। रजनी। हाँ मामा। सारा दिन काम ए करी जागी के? फिर के बात होगी? किसे टेम आराम भी कर लिया कर। मामा, आराम तो सारा दिन करूँ ही ना हूँ, 2-3 घंटे का काम सारा होवै है। काम 2-3 घंटे का हो है, अक आराम तेरा 2 एक घंटा का हो 24 घंटा में। मामा, आप ही तो सिखाते आए हो मन्नै बचपन तै कि जितना काम करे उतना बढ़िया है। अच्छी भूख लागेगी, अच्छी नींद आवेगी, अर औरां नै भी अच्छी लगदी रहूंगी मैं। अच्छी तो कोनी लागदी तू, मेरै बड़ी तकलीफ होई जब तेरी मामी तेरे ती किमे किमे सुणाण लाग रही थी। मैं न्यू सोचूं हूँ, इस छोरी का कसूर के है? सारा काम करे, कोई भी जवाब आज ताईं नाम में कोनी आया। बेटी, रो ना तू, मैं भी मजबूर हूँ, तू समझे है ना, मेरी इतनी चालती कोनी इस घर में। मामा। रजनी, यू के हो गया? वो तेल गिर गया था हाथ पे पकौड़ी बनाते हुए। सच्ची बता दे मन्नै, तेल गिरया था अक किसे नै गेरया है? कोई बात नहीं मामा, वो गलती थी मेरी। पकौड़े काले हो गए थे मेरे पे, जल गए थे वे। और गलती है तो सजा तो मिलेगी। और वैसे भी तम मेरे अपने ही तो हो। माँ भी न्यू ही डांटती, मेरी बहन होती वा भी न्यू ही डांटती, और बाबू भी। तो लेकिन बेटी, उन जालिमां नू तो सोचना चाहिए, तू भी तो इंसान है, तेरे भीतर भी जी है, दर्द तेरे भी हो है। जमा ए दया कोनी आंदी के उननै? मामा, मुझे थारा प्यार मिला है ना इस घर में, मेरे लिए बहुत है, मुझे और किसी का प्यार नहीं चाहिए। नाज़ों से तुझे पाला मैंने। चल, दवाई लगाऊंगा मेरी बेटी। कलियों की तरह, फूलों की तरह, बचपन में झुलाया। ओ रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो। कुछ ना भाई। भाई तै छुपाओगी के? मन्नै बेरा है, जो तेरे गेल होण लाग रहा है ना, वो गलत है। लेकिन तू बर्दाश्त क्यों करण लाग रही है? मेरे नू ही समझ में ना आता। बर्दाश्त करना पड़े है। जिसके माँ बाप का हाथ उसके सिर पे ना हो, तो उसके धोरै कोई दूसरा चारा नहीं होता, वह सिर्फ बर्दाश्त ही कर सके। बदकिस्मत हूँ मैं, जो छोटी सी नै छोड़ के मुझे मेरे माँ बाप चले गए। शायद आज वे मेरे गेल होंदे तो मन्नै इतना कुछ बर्दाश्त नहीं करना पड़ा था। ए मेरी बावली बेबे, नू बता, माँ बाप किसके जी हैं सदा? अर हम रहे, बड्डा भाई हूँ, बाप समान हूँ तेरे मैं। मानूं मेरी माँ गलत है, अपनी चौधर के चक्कर में तेरे पे ये सब काम करवावै है, लेकिन तू नू बता, कत्ती सहन करेगी? अर तेरा किमे हो गया तो मेरा क्या होगा? ये तेरे भाई का क्या होगा? नू बता। भाई, गलती मामी की नहीं है, गलती उस भगवान की है जिसने मुझे जन्म दिया और मेरे सिर पे तो माँ बाप का हाथ ठा लिया और फिर मुझे इस धरती पे इतना कुछ सहन करने को भेज दिया। सहन तो माता सीता और भगवान राम ने भी करया था। 14 साल का वनवास काट्या था। के बेरा तेरा यो वनवास ए चाल रह्यो हो। मान लिया, माता सीता, राम जी ने वनवास काटा था, बहुत दुख भी सहन करने पड़े, पैरां में कांडे, पता नहीं क्या क्या कुछ बर्दाश्त करना पड़ा उन्हां नै। लेकिन 14 साल बाद उनकी या परीक्षा खत्म तो होगी थी, फिर खुशी के दिन आए। मैं तो 23 साल की होगी, लेकिन आगे भी कोई उम्मीद नहीं है कि मेरा ये जुल्म कभी खत्म भी होवेगा। जुल्म भी खत्म होंगे, तेरे सुख के दिन भी आओगे, मेरा दिल गवाही दे है। अर तू माता सीता की कहन लाग रही, उसने भी तो उड़ै तै आके अग्नि परीक्षा देणी पड़ी थी, या भी तो सोच। अर मेरी लाडो, तू खुश रहा कर, समझी? नाता भाई बहन जैसे धरती गगन। के बात, इब लग या चादर ए ना ठीक होई है के तेरे तै? बिछा दी मन्नै चादर, तू सो जा। बेरा ना तेरी माँ ने के खा के जामी थी, क्याहे काम का लखण नी। 1 घंटे में चादर बिछाई गई है, कोई काम रूसर करया करे? बेबे, कर तो दिया काम, अर जिसका जो टाइम है उस टाइम पर तो मैं सबके कपड़े बिछाई दिया करूँ। दिखण लाग रहा वो तो, बिछा दिया कपड़े। और कुछ चाहिए होगा तो आवाज लगा लिए। कुछ ना चाहिए मन्नै। अर जावे कित है, मेरे पैरां में दर्द हो रहा है। एक काम कर, थोड़ी देर मेरे पैर दबा दे। एक ए मिनट में आराम ना होवे मेरे पैरां में, ऊपर बैठ के दबा दे ढंग तै। कित्ते ना जाणा, सोणा है तन्नै, सो जिए पड़ के। अर मेरा फोन धरया था अड़े, मेरा फोन कित गया? मन्नै ना लिया बेबे। लेवे तो जब गी ना, जब फोन चलाणा आता हो। कदे तेरे बाप ने देख्या है फोन? नहीं लिया। ढंग तै दबा ले इन पैरां ने, तेरे हाथ कोनी टूट रे? मन्नै तो इसा लागे कती हाथ टूटे पड़े हैं तेरे। रहण दे, मन्नै ना दबवाणे तेरे तै पैर, मर ले जाके। शान का शान कर देगी, अर किमे आराम नी। अर ओढ़ूंगी के? चादर इब तेरा बाप देण आवैगा के विदेश तै? लाऊं। ल्याऊं हूँ। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। थोड़ा ढंग तै मार ले यो पोचा, हाथ टूट ना रहे तेरे। तावळ करके काम करया कर रे। यो देख, पूरा ना, वो देख। पोचा तो बाद में लाग जाएगा, मन्नै एक रील बनवाणी है, बनवा लूं के इस पे? बनवा ले बेटी, तू क्यां नै खाई यार, हीरे के नौकरानी। चले, रील बना छोरी की, मेरी बेटी स्टार बनेगी। ले, रील बना दे। आवे ना बनानी? आवे तो है बनानी, बनवा रखी है मैंने कई बार। बनवा, उड़ै खड़ी हो जा तू। चल। इसे ना आंदा गोबर खाणा भी, ढंग तै बनाइए। ढंग तै बना ले रील, अर कैमरे पे तै यो हाथ हटा ले। क्या कर रही हो? मामी, मन्नै तोड़ दिया? ना मामी, मैंने जानबूझ कर ना गेरा, वो हाथ फिसल गए, पोचे के हो रहे थे ना, इसलिए। ये हाथ तेरे टूटा कोनी? अरे माँ, यो फोन तो ऑन भी कोनी होता इब। लगा लिया किसका? हाँ? क्या करके छोड़ेगी? क्या करके छोड़ेगी? हाँ? ये फोन का आग लगा दी, तोड़ दिया इसने। देखिए। फिर क्या हो गया? फोन ए तो था, और आ जाएगा। ओ है क्यों कोनी? 1.5 लाख का फोन सै यो। हाँ? कौन देगा इन रुपया ने? मैंने जानबूझ के नहीं गेरा, मेरे हाथ गिल्ले हो रहे थे, वो इसलिए फिसल गया। कटवा दे फिर इन हाथां ने, मनहूसी। जिस दिन तै इस घर में आई सै ना, उस दिन तै नुकसान पर नुकसान करण लाग रही सै। फिर ये भी इसने जान तै मारेगी के? बाबू, थमने तो इससे की मेर आवे, थमने ना बेरा इसका, इसने जानबूझ के मेरा फोन तोड़ा है, अब दोबारा के रील बना लेगी? सारे स्यापां की मौसी तू है, तू करवा बिघन, जरूरी थी रील बनवानी तने? मेरा कहने सुन रे, मेरी छोरी थी के मैं कहने की जरूरत नहीं सै, ना तो मारा ना रपटा, मुंह फिर जाएगा एक में, इसलिए कोनी कहंदा। इसका काम ढंग तै होंदा कोनी, खांदी कोनी तू। खावै तो सही, फिर या भी तो इंसान है, गलती हो भी जा, इसने के जाणबूझ के करया है? चुप! आगे बोलण की जरूरत नहीं सै। अर सांझ पहले मेरी छोरी का फोन आणा चाहिए, ना तो ढूंढ में आग लगा दूंगी अर गेला ला दूंगी डीकरे थारे। तो इसमें डिस्प्ले डल जाएगी वहाँ। बताऊं के तन्ने? हैं? अर तू देखे के है? आगे नै। बस, बस। मम्मी। मार पोचा, मार पोचा ही। फोन तो तोड़ दिया तन्ने, मार पोचा। क्या कर लेगी? चल, काम कर तेरा। बना दूंगी मायती। मन्ने तो आज इस मनहूस तै रील बनवाई। ले। या साफ सफाई ढंग तै ना हुई ना, तो तेरा ध्यान लगा लिए, छात पर तै नीचे मारूंगी बगा के, तेरी माँ की ढाल जागी। माँ, कह दे बाबू नै, फोन दिवा लिया होगा सांझ तै पहला। दिवा देगा, ना दिवा देगा तो उसने जाणै नहीं है मन्ने वो। सड़ सड़ कर ले, सुबह का ना। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है। रोवै? दुख तो अपना साथी। मैं तो मेरी बेटी नै इतनी बहादुर समझ्या करदा, अर उसके आँख्यां में आंसू। तो के करूं मामा, बर्दाश्त की भी एक हद होया करे। मेरा शरीर दुखण लग गया पिट पिट के, इतनी मार बर्दाश्त नहीं होती है। ठीक है बेटी, मेरे पै भी कोनी देख्या जांदा यो माहौल। फिर नू कहा करे, कोई किसे नै जितना दुख दे नै, वो आदमी उतना ही ऊपर जा है। दुख सहणिया। ना मामा, मन्ने बेरा पाट गया कि मैं इस दुनिया की सबतै बदनसीब लड़की हूँ, जिसकी जिंदगी में खुशी नाम का कोई शब्द नहीं है। अपने माँ बाप नै मैं खा गई, उरै नुकसान पर नुकसान मैं करे जाऊँ हूँ, तो मनहूस ही तो हुई। ना बेटी, तू मनहूस कोनी, जो तेरे ती दुख दे है ना, ऊपर बैठ्या सब किमे देखण लाग रहा है, और उनका हिसाब आड़े होणा है। ना मामा, मेरे पै बर्दाश्त नहीं होता है, मेरी हिम्मत टूटती आ रही है। हिम्मत ना तोड़ रजनी, तू तो मेरी बहादुर बेटी है, सब क्यां तै लड़ना जाणै है तू तो। कितना सहन करया है, तू कुकर टूट सकै है? अर चिंता ना करे, जो तेरे गेल इसा व्यवहार कर रहे हैं ना, भगवान उन्हें खून के आंसू रुआवैगा। ना मामा, मेरे अपने हैं वे, मेरे मुंह तै कदी भी उनके लिए या बददुआ कोनी निकले। मैंने जो कुछ भी दुख देखा, वो मेरे कर्मों का फल है। तेरे कोई कर्मां का फल कोनी, ये सब विधि का विधान है। जिसने जन्म लिया उसने जाणा पड़ेगा, इसमें तेरा के कसूर है? उनका टेम ए इतना था। और रही बात उनकी, उनने तो हमेशा मेरी आत्मा बददुआ ए देगी, जो तेरे के लिए बुरा कर रहे हैं। मैं ना अपने मामा गेल खुश हूँ। एक बाप जैसा हाथ जो मेरे सिर पे है ना, यो, इसे पाके खुश हूँ मैं, क्योंकि भगवान ने एक बाप छीन के मुझे दूसरा बाप दिया। तू मेरी बेटी है ना, तो रोवै नहीं गी। ठीक सै। मेरे बाग आज के बाद की तेरी आंख्यां में आंसू नहीं आने चाहिए। नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार मिले। आण में किमे तकलीफ तो नहीं हुई जी? ना जी, कोई तकलीफ कोनी हुई आण में हमने, जमा ठीक ठाक आए सां। घर बार तो हमने देख ही लिया, छोरी ने बुला द्यां। हाँ, देख लियो। बुला दियो जी। मारण रुक्का। सविता, ए रजनी, लेके आइए सविता ने। न्यू है जी, मेरा सर का बोझ हट जाएगा। माँ बाप तो कर्ज हो है। हाँ, या तो सही है जी, माँ बाप का तो फर्ज हो है। लो जी, आगी छोरी। न्यू प्यार ते मेरी तरफ ना देखे, ठीक सै बेटी, कर ले जाके काम तेरा। प्यार हो जावेगा। बेटा राज, बता छोरी पसंद सै ना? बाबू, मन्नै रजनी पसंद है। रजनी? हाँ। रजनी पसंद है? या तो इस घर की नौकरानी सै। कोई कुछ भी हो, मन्नै रजनी पसंद है। तेरा दिमाग खराब हो रहा है? जिस छोरी नै देखण खातर बुलाया है, उसनै पसंद करे? देखो जी, मैं तो के कह सकूं सूं, अगर मेरे छोरे कै या छोरी पसंद सै, तो इसका रिश्ता कर द्यो। ठीक सै जी, म्हारै तो कोई दिक्कत कोनी। दिक्कत क्यां तै कोनी? सुविता का रिश्ता होगा इसका गेल। तो वा भी तो इस घर की छोरी है माँ, या भी तो समझ ले। तो रहणा तो जी नै ए है, जिब आपस में या पसंद करै हैं, तो के दिक्कत होगी? थम सो बेशरम आदमी, रिश्ता का लायक कोनी, लिकड़ो आड़ै तै, चलो। के बात कहो हो, म्हारी बेइज्जती करो हो के? सही करूँ हूँ बेइज्जती। थम नौकरानी में और मेरी बेटी में फर्क ए ना समझदे किमे? तो वा भी तो इंसान है, अर मन्नै तो वा पसंद है, तो इसमें दिक्कत के है आपके? मैं इब कोई सी का रिश्ता कोनी करूँ, जांदे रहो आड़ै तै, जाओ। म्हारै कोई फर्क कोनी मन में, जो मेरा छोरा चाहोगा ना, वो होगा। ठीक सै, तेरा छोरा चाहवै ना, वो ए करिए। चलो। ठीक सै। ना। आ जा रे। क्यों मान मारया? रजनी का ब्याह हो जांदा इस छोरा गेली, किमे दिक्कत थी? तेरा कीड़ा है दिमाग में, हैं? तो नू धक्के मारया करै के आवड़ आदमी के? हाँ, न्यू ए मारया करें। तो माँ, नू बेइज्जती करनी ठीक थी उनकी? हाँ, ठीक थी। के हो गया? अर तू रोई थी ना तन्नै, पार्लर में मर जाइए, ढंग तै तैयार हो जाइए, या इसी सुथरी शक्ल लेके आई उसकै स्यामी, हैं? तो मन्नै के बेरा था अक मेरी जगह वो इस मनहूस नै पसंद कर जागा। तो तन्नै खुद भी तो समझना चाहिए ये बात। इतनी तो माँ मैं भूंडी भी कोनी। घेर दे इसमें। शर्म तो आती ना होगी, है ना? इब तो राजी होगी होगी, हैं? मन्नै के कर दिया मामी? तेरे तै किसने कही थी या मनहूस शकल लेके उसकै स्यामी आइए? तन्नै नाटी थी ना अक सामने ना जाइए तू। मेरी खुशियां की तो दुश्मन हो रही है या, इसनै ना सुहाती मैं फूटी आँख भी। तू राजी कोनी थी ना, इसका रिश्ता हो गई हो। इसी बात ना मामी, मैं तो खुश थी पूरी। तू खुश थी? तन्नै कौन खुश बता दे? जाण जाण कै आवै थी तू तो उसकै आगै, हैं? कर गया पसंद तन्नै? ना मामी। तो के चक्कर था तेरा यो? अरे ये लटूरे तेरे हमेशा बंधे रहा करदे। वो देखण आए जब क्यों खोल लिए तन्नै? घणी बड़ी एक्टरनी बणै थी तू। जाणबूझ के गिरका कै आई है ना उनके आगे, अक मैं पसंद आ जाऊंगी। चाहवै नू थी या। ना मामी, बोल। ऐसी कोई बात ना है। तो क्या बात थी? मामी, मैं तो खाणा बणा रही थी और वो सब देण लाग रही थी, और मेरी क्या गलती है? तेरी क्या गलती है, हाँ? क्या गलती है तेरी? तेरी सारी गलती है। जब एक बार तेरे तै न्यू कह दी मनहूस, बीच में ना जाइए तू, और फेर आई तू उनके सामने। माँ, इन्हें कुट्टे तै कोई फायदा कोनी, मन्नै तो रिजेक्ट कर ए गए वे। अगल मुड़ ले, शक्ल ना दिखाओ मन्नै। मेरै तो नू समझ में ना आती, इसमें ऐसा के दिख गया उननै जो या पसंद आई और मैं पसंद ना आई। के बेरा, के दिखा था इसमें? मेरी छोरी में कोई कमी थी? राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। राम राम भाभी। राम राम देवर। कल श्वेता का ब्याह है, आ जियो। काल का ब्याह है? हाँ। के बात अचानक? एकदम रिश्ता बन गया, हफ्ते भीतर का सारा प्रोग्राम बैठ गया। नू भी सुवासण छोरी थी, ब्याहणी तो थी। ब्याहणी तो थी। देवर इतनी तावळ करण लाग रे, किमे बात बूत तो नहीं है? इसी किमे बात कोनी भाभी, उसके बटेऊ ने बाहर जाणा है, ज्यादा तावळ मचा राखी अगल्यां ने। ठीक सै देवर, मैं आ जाऊंगी। ब्याहणी तो थी, आज ना तो काल। तन्ने नहीं, ताई ने भी आणा है, सारे कुणबा ने लियाइए, भाई ने भी कह दिए। ठीक सै, कह दूंगी। और जरूर आ जाइयो। आ जाऊंगी, इब तो प्लाट में जाऊं काम करण किमे। ठीक सै, जाओ। ठीक सै। स्याणी, एक बात तो है, मेरे तो भाग्य खुल गए जो इतनी सोहनी बहू मन्ने मिल गई। मेरी भी किस्मत आच्छी है जो आप जिसे हस्बैंड मन्ने मिले। किस्मत तो मेरी अच्छी थी, ना लाइन में तो कई छोरी लाग रही थी, वो तो मन्ने देखदे पसंद आ गई थी, ज्यां तै मन्ने हाँ भर ली। खुद की तारीफ तो बड़ी करनी आवे थमने। अच्छा, इन बातां ने छोड़, नू बता, तन्ने पसंद के है? मन्ने तो थम ए पसंद हो। अरे मन्ने साइड में रख के बता, तन्ने के पसंद है? साइड में रखे हो आप। अच्छा, मजाक करे के? मजाक ना करती। तो सही बता, के पसंद है? खाण में तो मन्ने पिज्जा पसंद है। बस, करूँ के इब्बे ऑर्डर दो पिज्जे? ना ना, इब्बे तो कोई जी कोनी करता पिज्जा खाण का। काल ल्या दियो बाकी। काल तो तेरी खातर घणी चीज ल्याऊंगा। कोई ना, इब तो सारी जिंदगी थारी गेला ही रहणा है, सारे खर्चे थमने ही ठाणे हैं। जब जी करेगा जब कह दूंगी, ल्या दिया करियो। तेरा जी करे ना, वा चीज मंगा लिए, तन्ने किसी चीज ने ना कोनी, सुनगी? अच्छा नू बताओ, मुंह दिखाई में के दोगे? गिफ्ट भी ना दिया थमने तो, और मुंह भी देख लिया। अरे यार, मिस्टेक होगी, ऑनलाइन मंगाया था और आया कोनी, डिलीवरी तो आज की दिखावे था, इब नू कह परसों आओगा। गुट्ठी मंगा राखी सोने की। फिर सोने की गुट्ठी ऑनलाइन मंगवाण की के जरूरत थी? अरे सुनार नकली दे दें हाड़ आले। ऑनलाइन नकली आवे, फिर तो इसी एक गुट्ठी पाओगी। रहण दो, देख लिया मन्ने तो थारे ढंग, कुछ ना दो थम। तन्ने मेरे पे यकीन कोनी? ठोडी के हाथ लगा के भाषण लग जाओ। यकीन तो है, कोई ना, आवेगी जब देख लूंगी। बस तो ही। जान का गाळा सै। मामी, यो सविता के ससुराल में तै है। के बात, औरां के ससुराल के फ्रूट खवाओगे के? तेरे घरक्यां ने तेरे ब्याह का कुछ ना जुगाड़ करया। बिना माँ बाप का बाळक ना न्यूए रुलता हांड्या करे, कोई ना सोचा करता उसके बारे में किमे भी। उम्र तो तेरी भी ब्याह की हो ही रही है, के बेरा कद ब्याह होंगे। बाकी कोई ना, चल बेटा, होगा कदे ना कदे तो तेरा भी। बांट ले अपने फ्रूट। बेर है ना, इब ताईं छोरा ना लिया, कई बार होगी। राम राम मामी। राम राम बेटी। सविता के ससुराल में तै आए हैं। आए, और ब्याह भी सही निमट गया ना? हाँ, सब अच्छे तै निमट गया। एक बात कहूँ बेटा? बोलो मामी। कहना तो ना चाहिए, तू फिर भी घर की बड्डी बेटी थी, पहले तो रिश्ता तेरा होना चाहिए था। पर के करें, न्यू कह्या करें ना, अपना खून अपना ही हो सै। तेरी मामी ने अपनी छोरी के बारे में सोची। आज तेरी माँ होती, अर तो पहले तन्ने ब्याह होया, अर इब ताईं तो बालकां वाली हो लेती तू। ना बेटी, मेरा मकसद ही न्यू ना था अक मैं तेरा जी दुखी करूं। खुशी खुशी परमात्मा न्यू कह्या करे, सबके दिन आवेंगे। ठीक है मामी। ठीक सै बेटा। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है।